भगवान कन्हैया जात हे, सब नगर के मन नतमस्तक हो गे गा, भगवान के रूपे जी दूल्हा बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा दुनिया के देवता, एला ताली ल बजान, ढोलक ल फोर दिही हे। कम से कम ताल ल त मिलाव। तब भगवान कन्हैया दूल्हा बने हे, स्वागत करे लग गे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जे देखे तेकर मन आनंद हो जाए, भगवान सम्हरे ना, दूल्हा बने। त गा चले लग गे साहब, है नी? हाँ, जनता मन देख के मन आनंद हो गे, भगवान अतक सुंदर सम्हरे। 16,100 कन्या मन के मन आनंद हे। आज भगवान हमन ला पति रूप में प्राप्त होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर परघइन हे, राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अल्लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मंद पी के परे हे, तेला ट्रैक्टर में जोर। अइसे बूता हे, राजा मन के मुसने नहीं। कन्हैया बइठ गे अउ 16,000 कन्या मन सब बइठे, धर्म टीका टिके लग गे गा। सुंदर बिदाई होए लग गे। अब बिदा होइस ना, तब जम्मो कन्या लेके भगवान द्वारकापुरी चले आत हे। आठ पटरानी स्वागत करे लग गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी आगू में, हव, आरती सजे हे। अब पति देवता आत हे ना विवाह करके, सब कन्या मन के स्वागत करे लग गे, आयो द्वारकापुरी में स्वागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थ जीवन बसा हे, पति नारी के सौभाग्य रात्रि, समय बिताए लग गे, सेवा करत हे सब, है नी? 16,000, हव, 108 झन नारी हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में नारद आगे रहा तो एक झन पति अउ 16,108 पटनी, त काकर कर रही, अउ जेकर कर नी रही, तेकरे कर झगरा करवाहूं कहात। नारद पहुंचे लग गे उहां, तब भगवान कृष्ण के दरबार पहुंचे लग गे नारद, प्रणाम करिस त रुक्मणी कर बइठे कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रुक्मणी कर बइठे, अब उंकर मन कर जहूं, नावा नेवा नी मना हे तिकरे करा। अउ तुमन ला भगवान प्रेम नी करे कही तहां झगरा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद चले लग गे ओ महल में, अरे जेती जात तेती भगवान के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा कक्ष म गिस, भगवान उहां भोजन पात हे। जामवंती के दरबार गिस, है नी, त भगवान के चरण सेवा करत जामवंती हे। कन्हो जगह पूजा करत हे, कन्हो जगह, है नी, शयन करे हे, कन्हो जगह स्नान करत, अइसने चलत हे गा। जिहां जाय तिहां भगवान ला देखे। त गा नारद जम्मो, हव, रानी मन कर देखे लग गे भगवान ला। ओ त अनेक रूप हे भगवान के। भगवान कन्हैया दाम्पत्य सूत्र जुड़ गे, समय बीते लग गे, अउ समय बीतत हे ना, त कामदेव त जल के राख हो गे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान शिव जी वरदान दे हे रति ला, है नी? हव, यदुकुल में अवतार लिही भगवान कृष्ण, ओकरे बेटा बन के जनम लिही कामदेवता। त रुक्मणी माता ल सपना दे लग गे, माँ, तोर गब से मोर कब पदार्पण होही? मैं जल के राख हो गे हूँ, बिना शरीर के हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान कन्हैया ल निवेदन करत हे, ओ जले हुए कामदेवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, कृपा कर देते महाराज, मोला जला के राख कर दिस, शिव जी के तपस्या टोर देंव, तेकरे सेती एक ठन गलती हो गे अउ शरीर ह नाश हो गे हे, त ओ शरीर ल मोला धारण करवा देते मालिक। अइसे कहिके आराधना करे लग गे। कोन? कामदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेवता निवेदन करिस तब तो, हव, शिव जी के बचन ल राखे बर भगवान कन्हैया कहे लग गे, है नी? ले ठीक हे, माँ रुक्मणी, हव, के गर्भ से तोर पदार्पण होही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव के आदेश से ओकर बचन राखे बर भगवान कामदेवता ला, हव, आदेश दे दिस कि रुक्मणी के गर्भ म प्रवेश कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी के गर्भ म निवास करे हे, रूप चमके लग गे ददा। अइसे, हाँ, गर्भवती रहिथे माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे रुक्मणी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रूप चमकथे ना, संत महात्मा मन ला देखबे, रूप चमकत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती माता हे, उंकर मन के रूप निखार आ जाथे, ए पावर हे। त सुंदर पुत्र अवतरण हो गे, आँखी मूंदो मैं लइका बनात, आँखी मूंदो ना। नजर डीठ लग जाही, एक दो त्री, 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो ए लइका ए। ए दे, हे नी, लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़। ए दे, तहू जल्दी बन ना। हे नी, ए दे, ए लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका। ए दे, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ सरी चासनी फेंका जाही, गोठियाबे काला ठिकाना परही। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिन तब तो महात्मा मन ओ, हे नी, पुत्र के नाव धर दिन। भगवान कृष्ण कथे, महात्मा, संत महात्मा, पंडित देवता मन ल कहे लग गे, इकर का नाव हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम रखना हे महाराज? कहे लग गे विचार के, एकर नाम प्रद्युम्न रही महाराज, अति सुंदर, सब लक्षण, हाँ, अउ सुंदर पुरुष होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे काम देवता हे ना, अउ काम के अंश हे ते ह कतक सुंदर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनसी, जेला देख के मन ह हरियर हो जाथे अइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन प्रसन्न हो गे, ओ पुत्र के नाम का हो गे? प्रद्युम्न, रुक्मणी अउ कृष्ण के पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नगर में उत्साह फैले लग गे कि भगवान के घर में पुत्र के पदार्पण हो हे। नगर नगर में बाजा बाजे लग गे, दुमदुमी बाजा बाजा देवता में, दुमदुमी बाजा बजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम।